बर्तमान बड़ खबर पानीपाग को नहीं बड़ सूचना पुणी माड़ी आसुची सुनामी सुनामी पई हाई अलर्ट लद्दाख रे भूमिकंप जापान रे सुनामी अलर्ट एसहित विभिन्न देश को हाई अलर्ट जारी। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपन देखुछंती नरसिमा क्रिएशन स्पेशल तेबे याकू नहीं कौन रही डिटेल्स इनफॉरमेशन आज वीडियो रे आपण माने जानि परिबे तेबे आपण माने जानिबा पई वीडियो को शेष पर्यंत देखंतु ता पूर्व वीडियो गोटे लाइक करंतु जदि पारुछंती आपनकर सांग साथी मानको वीडियो को शेयर करनियतु जदि फ्रेंड्स आपण माने हमर ए चैनल ले नुआ ही वीडियो देखुछंती पूर्व केबे भी हमर ए चैनल को सब्सक्राइब करनाती तेबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखे आस्तुआ बेल आइकन को बजाय रखतांतु। तेबे लद्दाख रु जापान पर्यंत भूमिकंप झटका थरीगला माटी भरे लोके घर छाड़ी पळे आसिले बाहर को लद्दाख रे होइतवा भूमिकंपर तीव्रता रिक्टर स्केल रे 5.2 मपा जाइछि। नेशनल सेंटर फॉर सेस्मोलॉजी अनुसार संध्या प्राय 7:05 रे एही भूमिकंप अनुभूत होइतिला। भूमिकंप झटका अनुभूत हेबा परे लोक माने घरु बाहर को पळे आसिथिले। वर्तमान सुधा किछि क्षयक्षति होई नथिबा सूचना मिलिछि हेले लोकक मध्यरे भयर वातावरण खेली जाइछि। स्थानीय पानीपाग केन्द्र अधिकारी अनुसार भूमिकंपर गभीरता 110 किलोमीटर द्राघिमा 75.18 पूर्व और अक्षांश 36.01 उत्तर रही। लद्दाख रे यार प्रभाव कम अनुभूत होता बेले जापान रे अधिक पड़ी। रिक्टर स्केल रे यार तीव्रता 7.3 मपा जाइछि। भूमिकंप परे जापान रे सुनामी सतर्कता जारी करि जाइछि। अन्यपटे भूमिकंप रे दहलीगला जापान 2 मृत 88 आहत राजधानी टोकियो रे व्यापक क्षयक्षति। भूमिकंप रे दहलीगला जापान राजधानी टोकियो निकटवर्ती अंचल रे गतकाली राति 11:30 रे होइतवा भूमिकंप जोगु व्यापक क्षयक्षति घटिछि। एथरे 2 जनक मृत्यु होइतवा बेले 88 जन आहत होइछन्ति। रिक्टर स्केल रे भूमिकंपर तीव्रता 7.3 बोली रेकर्ड कर जाइछि। भूमिकंपर केन्द्रस्थल टोकियो रु 297 किलोमीटर उत्तर पश्चिम रे बोली कह जाउछि। तबे भूमिकंपर तीव्रता एते थिला जे एक बुलेट ट्रेन ट्रैक को खसी जाइथिला। एही समय बुलेट ट्रेन रे 100 जन यात्री रहिथिले। भूमिकंप परे जापान पानीपाग विभाग पक्षरु सुनामी अलर्ट जारी कर जाइछि। भूकंप झटका परे राजधानी टोकियो रो 20 लाख घर एबे अंधार रे। 20 लाख घरे विद्युत सरबराह बंद हो जाइथिबा टोकियो विद्युत विभाग पक्षरु सूचना दे जाइछि। एपटे बंगोपसागर दाना बांधुछि बात्या आसानी को नहीं सतर्क सूचना जारी। सतर्क रुहंतु एवं सावधान रुहंतु। तबे एथिला वर्तमान बड़ खबर पानीपाग को नहीं बड़ सूचना आगु को याकु नहीं अधिक डिटेल्स इनफॉरमेशन पई आम चैनल सहित जोड़ी रहंतु। तो फ्रेंड्स पुणी देखाबो आगामी एक नुआ वीडियो रे। से पर्यंत थैंक यू टेक केयर जय जगन्नाथ जय भारत।